रहीम। ग्रान को अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दा मंसरा पुख्तु अकेडमी लखवा जुदी वक्त मोहम्मद मोहसिन पदी वीडियो सरा तसरम बरास मुखातिब यम। ग्रान को नन्हे वीडियो के मुगा दा पुख्तु अलुसी अदब जो बल सिंध मतल बाने खबर को चाया मतल सता गई दा मतल हियत सदे फार्म सदे स्ट्रक्चर सदे दे बाने खबर को और मतल और मावरा के सफरक दे दगा बाने खबर को और मतल लड़के दा पुख्तनो मौलिकीनो और उस्तादानो सरकार करे दे और मुस्तशरिकीनो दे सिंध बाने सरकार करे दे और ददी मतल पबारा की कोहान वाले मानो सन रियाद बरानी करी दी और दे सरा दा मतल समियत सदे पर माशरे की दा बनी खबर को मैं उम्मीद करूँ चिता सुनाने वीडियो ना खा इस्तेफादा वाखले राजे उस जू अखबर टॉपिक बगाड़ा मतल सतावी मतल जमूंग अलुसी अदब जो डेर मशहूर सिंध है दा मतल अरबी जब तोरे दे जे मादा ही मीम तालाम दे यानी मतल मीम तालाम ना जोशवे दे ग्रान गतुन को मतल सोक जुड़ूंगी निश्ता दा हम अलुसी अदब नूर असनाफ पशान पुरवायती अंदाज सरा सीना पसीना जो नस्ल ना बल नस्ल ता मुंतकिल की ही सिंह चितास्ता मालूम नजर ता मा खबर करेला जे अलुसी अदब नूर असनाफ पशान तासु गोले तपादा नमकेदा बगतेदा संदरी दीदा हूं अकबर रवायती अंदाज सरा सीना पसीना जो नस्ल ता बल नस्ल ता मुंतकिल की शबीदी दवासी मतलब हम जो नस्ल ना बल नस्ल ता पुरवायती अंदाज सरा मुंतकिल शबीदी सीधा मतल ता फारसी और अरबी जबे के मतल ता फारसी और अरबी जबे के मिसल वही और दा पुख्तू की वर्ता मतल वही और दगा से उर्दू की वर्ता ज़रबुल मिसल ये कहावत वही दगा से मतल ता पा अंग्रेजी जब के प्रोवर्ब वही सही ना अगर तुमको दा नड़े टोल जब के मतल मौजूद दीजिए नहीं पर दुनिया के सुमरा चे जब दी अगर उर्दू दा फारसी दा अंग्रेजी दा पुख्तू दा ये पर से जब ना सुमरा जब पर नड़े के दी पर दुनिया के दी आपको की मतलूना मौजूद दी जब और तरीकदान उस्तादान पोहान दा गई चिकोमा जब सुमरा जड़ावी कुमा जब सुमरा जड़ावी नो आगे जब सरा मतलूना और मुहावरे दा नूर जब पर निस्बत ज़्यादा भी नगोरे जब पोहान गई चीज जो जब सुमरा जड़ावी ताकि सरा दोनों मतलूना और मुहावरे ज़्यादा भी बल जब पर निस्बत सही दा ग्रान गदुन को उस दल दा पोहान वाले मानो मतुनो बारे के धनजियात पेश करी थी मतुनो पर बारे के से तारीफों न करी थी आगाज होता सा शरीक हूँ ची पोहान आलिमान मतुनो सिंह तारीफों न करी थी सही था डोल नमक के मौलाना अब्दुल कादिर मरूम पुख्तो अदब योलोए महक़िक़ दे आलिम दे दानिशवर दे दा मतलब पर बारे के दसी नजरियात बढ़ाने कभी मतलब तारीफ दसी कभी मतलूना दमोदो तजर्बो और मुशाहिदो खुलासा भी आगा भाई जी मतलूना दमोदो तजर्बो और मुशाहिदो खुलासा भी ठीक ना दगा से अजमल खटक साहब पुख्तो अदब बल मशहूर आलम दे फाजिल दे और दानिशवर दे महक़िक़ दे दा मतलब बारह के अखुल नजरियात दसी बढ़ाने की मतलब तारीफ दसी पदे रंग कभी मतलब आगा मुख्तसर और मानी खेज जुमले दबई मतलब आगा मुख्तसर और मानी खेज जुमले दबई ची उगुदे तजर्बे नासन चबी जमा का ख्याल मतलब तारीफ दारे ची मतलब आगा बड़े और इख्तिसार न डक जुमले दफसात और बलागत न डक बेना ची तजर्बो और मुशाहिदो ना असल करे शवे खबरे ता मतलब वही सही था कजोदा ता तासु जरा समतुना शेयर को जी तासु वो शेयर जाके कि इख्तिसार हम मौजूद दे फसाद बलागत हम दे और तजर्बे और मुशाहिद होना डक वेना और खबरें हम भी गल लोई दे सरे लाल दे यानी गल लोई दे सरे लाल दे गल सुमरा चलोई भी आगे सर ततलू का बारे जो लाल मौजूद भी यानी मुश्किलात सुमरा ची भी आगे हल मौजूद भी सही ना दा यो मतलब दे यो बल मतलब शरीकों पुख्तों के पुख्तने मातेगी पुख्तों के पुख्तने मातेगी यानी पुख्तों सरता रसोल पुख्तों बानिकार कौल आसान कार न दे पुख्तों सरता रसोल आसान कार न दे बल मतलब शरीकों डेर कार डेर गड़ा दा हो डेर आसान मतलब दे यानी ज़्यादा बेनत फ़ायदा ज़्यादा भी सही ना
بل مطلب چې کوم چې څه تیار وي، چې څه تیار وي هغه د یار وي، څه چې تیار وي هغه د یار وي. یعنی د دې مطلب مقصد دا دی یعنی ښه ملګری ښه دوست هغه دی چې میمنه شي نو هغه د پاره تکلف ضرورت نه وي، څه چې تیار وي هغه د یار وي هغه واخلي. صحیح د هغه خوراک کوي. دا متلونه امید لرم چې تاسو پوه شئ. ګران کتونکو پښتو ادب کې د رحمان بابا او علي خان داسې شخصیت دي چې هغو خپل تخلیقاتو کې خپل شعرونو کې د متلونه ډېر زیات کار اخیستی دی او خپل شعرونو کې متلونه راوړي دي. صحیح د خپل مطلب څرګندولو لپاره متلونه استعمال کړي دي. ٹھیک ده ګران کتونکو اوس موږ د متل اهمیت باندې خبره کوو چې آیا متل فایده څه دی، اهمیت څه دی په معاشره کې. ٹھیک ده ځکه متلونه زموږ مشترکه قومي وراث دی، خپل خوږوالی په وجه او سنې بیان کې مددګاره ثابت کیږي. د متلونو کې یو قوم ژوند، فکر، روایات، رسم او رواج، غور او فکر محفوظ کړی شوی دي. ٹھیک ده په معاشره کې متلونو ډېر زیات اهمیت دی. یو ژبې متلونو کې موږ هغې خلکو ذهني او سماجي تاریخ او ګپتي معلومات وینو. صحیح ده ګران کتونکو د پښتو متلونو په تحقیق کې د پښتو لیکوالو د ژباړانو پوهانو سره سره د مستشرقین هم ډېر لوی کار کړی دی. دلته سوال پیدا کېږي چې د مستشرقین څه ته وایي. نه، مستشرقین هغه خلکو ته ویل کېږي کوم چې مغربي دنیا سره تعلق لري خو مشقي ژبو، علومو او فنونو باندې چې زموږ ژبه باندې عبور اصله کوي نو هغه څوک دی؟ هغه مستشرق دی. پروفیسر کلاپورټ دی، میجر رابرټي دا، جیمز ډارمسټر دی، پادري هیوز دی او داسې ډېر زیات مستشرقین دی پښتو ادب کې. ٹھیک ده ګران کتونکو اوس د متلونو په لړ کې د خارجیانو یا مستشرقینو تحقیقي کار څه کړی دی هغه باندې خبره وکړو. صحیح ده ټول نه مخکې اس تھاربن دی. اس تھاربن دا اس تھاربن ټول ناول بنو نومي کتاب کې متلونه چاپ کړي دي. یعنی د یو کتاب لیکل دی بنو، هغې کتاب کې د پښتو متلونه چاپ کړي دي. صحیح ده جیمز ډارمسټر یو فرانسیسي مستشرق دی، دی هم خپل کتاب په دویمه برخه کې متلونه چاپ کړي دي. صحیح ده جیمز ډارمسټر نه بس بل محترم مستشرق دی میجر رابرټي. میجر رابرټي دا پښتو ادب یو مشهور مستشرق دی. د دې خپل کتاب د پښتو ګرامر کې متلونه چاپ کړي دي. دا میجر رابرټي یو کتاب لیکل دی پښتو ګرامر، دې کتاب کې د دې پښتو متلونه هم چاپ کړي دي. صحیح ده د میجر رابرټي نه بل کرنل سی اے بایبل دا یو بل مستشرق دی. کرنل سی اے بایبل د پښتو 400 یعنی 400 متلونه راغونډ کړي دي. یعنی دا کوم د مستشرق دی سی اے بایبل د پښتو 400 متلونه راجمع کړي دي، راغونډ کړي دي، هغه باندې کار کړی دی. صحیح ده کتونکو اوس موږ د پښتو متلونو په لړ کې د پښتنو لیکوالو د ژباړانو څه کار کړی دی هغه باندې خبره کوو. صحیح ده ټول نه مخکې دی ښاغلی محمد ګل نوري. ښاغلی محمد ګل نوري، ګل محمد نوري افغانستان جو لیکوال دی. ګل محمد نوري د افغانستان جو لیکوال دی چې ټول نه مخکې پښتو متلونه په نوم کابل نه یو کتاب شایع کړه. د ګل محمد نوري افغانستان یو لیکوال دی. د دې ټول نه مخکې ټول ناول افغانستان نه یو کتاب کابل نه د پښتو متلونو په نوم شایع کړه. صحیح ده ښاغلی محمد ګل نوري نه پس موږ سره پښتو کوم چې بل لیکوال دی دا فرد دی هغه دی ښاغلی عبدالجبار مستر. د ښاغلی عبدالجبار مستر د پښتو 900 متلونه کتاب شایع کړ. یعنی عبدالجبار مستر کوم چې دی د دې پښتو 900 متلونه یو کتاب شایع کړ. صحیح ده ګران کتونکو د دې نه علاوه دا قاضي عبدالحلیم مسد سے پروفیسر سیال کاکړ، پروفیسر دراور داود هم د پښتو متلونو کتاب چاپ کړی دی کوم چې منځریام ته راغلی دي. ٹھیک ده د دې نه علاوه ښاغلی نواز طاهر 2 جلدو کې د پښتو متلونو کتاب شایع کړی دی.
ګران کتونکو اوس موږ متل او محاوره کې فرق څه دی، یعنی कहावत ضرب المثل और मुहावरा के फर्क से मतलब जो मुकम्मल जुमला भी और मतलब ही पूरा अदा कभी मुहावरा मुकम्मल जुमला न भी बल्कि सिर्फ जो फिक्रा भी चे खबरों के इस्तेमाल पर वजह माना और मफहूम सरगंद छी लगा जो दलता मिसाल पर तो सब मुहावरे तक शरीक हूँ चे खबरा वाज़ेह शी जड़ा खुलल पूजे ته راوستل اوبو خړول دا محاورې دي. لکه زړه خوړل د دې یو محاوره ده، دې ته زه سنټنس کې استعمال کوم بیا مطلب څرګند شي. د ماشومانو مور خپل بچو سره هسې زړه خوړوي د ګوړې دا مطلب څرګند شو. امید لرم چې تاسو نننۍ ویډیو نه ښه استفاده واخلئ او